हाय हेलो नमस्कार माने आपण माने थंबनेल देखि जानि सारिबेन जे माने मो पाए आउ जो माने भी ट्रेडिंग करूथिबे दुनिया जो माने भी थाने जो माने पे आउट प्रथम प्रथम नेइथिबे कि दुनिया जो माने भी ट्रेडिंग करथे जो माने भी पे आउट नेइथिबे समस्त पई आज माने मो पाए तो मु कहू सबुठु गोटे बहुत बड़ा दिन कारण आज मोर फास्ट पे आउट ट्रेडिंग रो आसे जोटा को मु माने 3 वर्ष हैला अनेकी बसथिले भाई से 3 वर्ष केमिति मो सहित बीती जो माने ट्रेडिंग करूथेबे से माने जानथेबे जे ट्रेडिंग कौन कारण 3 वर्ष माने मु निजे निजुको भूली जाइथिली जे मु कौन करूची कौन कौन नाही कुआड जाउची कौन खाउची कौन पिउची सबु किछि भूली गोटे फोकस आ पड़थला भाई एते लॉस लॉस तो एमिति होतला भाई लिमिट बाहर भाई किछि किछि पिला तो मरि जानती सुसाइड करने भावती बहुत किसी कारण ए ट्रेडिंग एमती एक शेयर मार्केट जोटा कि आजिकल माने लोक माने जोटा कि जुआ कहती जुआ माने जो पैसा हारते भाई बिना नॉलेज रे जी भी आसो सी हारिबा सुनिश्चित कारण ये मृत्यु सहित गेम खेलिया जाए समान ये आउ जो मैंने देख 100% रु प्राय 5% जो मैंने फंडेड नहीं से जानी जे पास करती 5% आउ से जो 2% लोक रुहती सी पे आउट नहीं पारती आईटा एति खुशी अच्छी जे से 2% भितर मुझे फास्ट पे आउट नहीं जोटा कि आपण माने को लास्ट रे कहबी टोटाली केते टंका उठेई थिली मु कारण देखंतु माने ये होची माभेन फंडेड गोटे फंडेड अकाउंट जोटा कि मु 1600-1700 टंका देई कि नहीं थिली माने मु निजे भी बिलीव करि पारनी कि एते टंकार गोटे अकाउंट मु निजे नेबी केबे पास करी इंस्टांट अकाउंट एटा नहीं थिली कारण 6-7टा ब्लॉक कला परे मु एटा पे आउट पाइची आउ एते डिसिप्लिन ऐसे कंसिस्टेंसी एते रूल फॉलो करिया निजे उठिबाठू बसिबा खाया पे सबु किछि चेंज करिया पे पड़ियो भाई ट्रेडिंग एमिते को जिंस तमे एते निजु चेंज न करछ से पन तो पे आउट केबे भी आसीबो नाही आउ माने मु माने बहुत खुशी लागला जे मते आज मु पे आउट मिलछि 3 वर्ष हैला आ पय मु एते माने ये हे किथिल जे ना निजे ठीक से घर को जाई परिछि ना एपन तो मु 3 वर्ष हैला माने निजे घर को भी जाई पारनी कारण जो माने भी रही जानी ए स्टोरी पछरे केबे कहिबी कारण देख कारण बहुत किसी कथा हो जाए 3 वर्ष भितर बहुत किसी माने एते सब प्रॉब्लम फेस करिया परे ए पे आउट मिलछि से सब एबे मन पकई किछि फायदा भी नहीं कारण देख गोटे खुशी दिन आज एमती माने से सब मन पकई मते कौन मिलबो किछि मिलबोनी कारण जेंती कहते नहीं किछि खराब टाइम आसे एथिपाई कि आगु किछि भल टाइम आसिया पई जाउछि सेतिपाई किछि खराब टाइम थिला तो गोटे कथा मु कहबी तुम जदि ठीक रास्ता रे थिबो ऊपर वाला साथ तुमर सब बेले देव आउ से मते 3 वर्ष भितर माने एते माने मु बिलीव भी करि पन एते सब प्रॉब्लम आसीबो कारण देखो ऊपर वाला तुम जते एग्जाम नेबो बहुत खतरनाक ना भाई कारण तुमको से सेति के दबा पूर्वरु बहुत किछि छड़ाई नेबो आउ मु सेते बिलीव करनथली एमिति कोन पे मु आशा भी करनथि मु भाबुतली 10,000 कि 15,000 कि 20,000 25,000 पेमेंट आसो एम मसकू एतिक आसो किंतु सेटा नुह भाई माने एते बड़ा अमाउंट आसला कि मु बिलीव भी करि पारने कारण एटा मोर गोटे मासर कि 2 मासर कि गोटे वर्षर नुह भाई 10 दिन भितर आसीबा बहुत असंभव कारण बहुत 20% कंसिस्टेंसी रूल एथेर अच्छी माने एटा तो मु नेली तापरे बहुत किछि दिन को 20-30 टा एमती बहुत ओवर ट्रेड होता कारण मु फास्ट मु भाबुतली बहुत टेंशन थिली पैसा पई आ फास्ट रे केमती उड्रॉल करबी पे आउट नेबी भाबुतली कोन सेमती किछि बबनी बहुत कंसिस्टेंट रूल फॉलो कला पर ए पेमेंट आछि आ बहुत किछि भाई वो माने लाइफ रे बहुत किछि माने फॉलो करे पई पड़े जोटा कि माने एटा नेला परे देखो भाई पे आउट काली प्राय 1 तारिख 4 तारिख कि 1 तारिख एमती मोर देखौतला किंतु मैं पे आउट नापाई जिते मोर कन्सिस्टेंसी रू स्कोर 20% तल को आसी नथला सेति मु पे आउट नहीं पार नथली कारण 20% तल को आसीबो सेतिरे 50 स्काल्पिंग करि परिबोनी
ମାନେ ବହୁତ ଟାଇମ୍ ତାକୁ ଲଙ୍ଗ୍ ହୋଲ୍ଡ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଗୋଟେ 2 ମିନିଟିଆ ଟ୍ରେଡ୍ ଯଦି ବେଶୀ 50% ଉପରେ ଥିବ ତ ତମେ ଆକାଉଣ୍ଟ ବ୍ରିଜ୍ ହେଇଯିବ, ଡିଲେଟ୍ ହେଇଯିବ। ତମେ ସେମାନେ ଯେଉଁମାନେ ଫଣ୍ଡିଙ୍ଗ କେବେ ନେଇଛ ସେମାନେ ଜାଣିଥିବେ ସେୟାର ମାର୍କେଟ ଏମିତି ଗୋଟେ ଜିନିଷ, ସେଠି ଜିଆ ଆସିଛି ଡୁବିକି ମରିବ ବହୁତ ଇଏ, ନହେଲେ ସେଥିରୁ କିଛି ନେଇକି ଯିବ। ବା ସେମିତି କିଛି ଗୋଟେ ସେୟାର ମାର୍କେଟ ଯେଉଁଟାକି ଏଠିକି ଦେଇ ତମେ ନିଜେ ଆସିବ, ବହୁତ ସାରା ବିନା ନଲେଜ ନେଇକି ଆସିବ। ବହୁତ ଲୋକ ବହୁତ କିଛି କଥା କହିବେ କି ଭଲ ନୁହଁ, ଜୁଆ, ଏମିତି ଟ୍ରେଡିଂ କରିବା କଥା ନୁହଁ, ଇଏ ସିଏ ବହୁତ ଏମିତି କେହି ବି ସପୋର୍ଟ କରିବେନି। କିନ୍ତୁ ତମେ ନିଜ ଉପରେ ଯଦି ବିଶ୍ୱାସ ରଖିବ, ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ତ ଲାଇଫରେ କେବେ ଗୋଟେ ରିସ୍କ ନେଇକି ଦେଖ। 2-3 ବର୍ଷ ମୋତେ କିନ୍ତୁ କଷ୍ଟ ହେଲା, କିନ୍ତୁ ଆଜି ଯେଉଁ ଖୁସିଟା ମୋତେ ମିଳୁଛି କି ମୁଁ ଲାଇଫରେ କେବେ ଭାବିନଥିଲି ଏଇଟା ଏମିତି ହେବ ବୋଲି। କିନ୍ତୁ ନିଜ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ଥିଲା, ହଁ ଏ ଦିନେ ନା ଦିନେ ଇଏ ହେବ। ଆଉ ଯେଉଁଟାକି ଆଜି ମୁଁ ପାଇଛି ବହୁତ ମୁଁ ଖୁସି ଅଛି। ଆଉ ଲାଇଫକୁ ଦେଖ ଏନ୍ଜୟ କରିବା ଟାଇମ୍ ତ ବହୁତ ଅଛି, କିନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ପେ ଆଉଟ୍ଟା ନେବା ମୋ ପାଇଁ ବହୁତ ବଡ଼ କଥା। କାରଣ ସେୟାର ମାର୍କେଟରୁ ସମସ୍ତେ ପଇସା ଉଠେଇ ପାରନ୍ତିନି ଏକରେ, କାରଣ ବହୁତ ସାରା ଲୋକ ଫେଲ୍ ହୁଅନ୍ତି, ପାସ୍ ହୁଅନ୍ତି। ନିଜର 40,000 କିଏ 50,000 କିଏ ଲକ୍ଷେ 5 ଲକ୍ଷ 10 ଲକ୍ଷ 50 ଲକ୍ଷ ଯେତେ ଟଙ୍କା ବି ନେଇକି ଆସ, ତମେ ବିନା ନଲେଜରେ ଆସିବ ମାନେ ଲସ୍ ହେବା ସୁନିଶ୍ଚିତ। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମେ ରିସ୍କ ରିୱାର୍ଡ ଡିସିପ୍ଲିନ୍ କନସିଷ୍ଟେନ୍ସି ରୁଲ୍ ଫଲୋ ନ କରୁଛ ଲସ୍ ହେବା ସୁନିଶ୍ଚିତ। ଏଇ ସ୍କ୍ରିନ୍ରେ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ କି ମୁଁ ଏଇ ଯେଉଁ ମ୍ୟାଭେନ୍ ଫଣ୍ଡେଡ଼ର ଆକାଉଣ୍ଟଟେ ନେଇଛି, ମାନେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଏଇଟା। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ମାନେ 5,000 ଆକାଉଣ୍ଟର ମୁଁ ନେଇଥିଲି 500K 5 ଲକ୍ଷର ଆକାଉଣ୍ଟ ଏଇଟା ଥିଲା ମୋର। କେତେ 1600ରୁ 1700 ଟଙ୍କା ପଡ଼ୁଥିଲା। ଆଉ ମୁଁ ଏଥିରେ କେତେ 560 ଏମିତି କିଛି ଡଲାର ପ୍ରଫିଟ୍ କଲି। ତାପରେ ମୋତେ ସେ 20% କାଢ଼ିକି ମୋତେ ବହୁତ ବଡ଼ ଆମାଉଣ୍ଟ ଯେଉଁଟାକି 461 ମୋତେ ପେମେଣ୍ଟ ସେମାନେ ଦେଇଥିଲେ 80%, 20% କାଟିକି। ଭାଇ ମାନେ 40,000 ପ୍ଲସ୍ ପେମେଣ୍ଟ। ଭାଇ 10 ଦିନରେ 40,000 ଟଙ୍କା, କେତେ 40,000ରୁ 42 ଟଙ୍କା ଆସିବା ମୋ ପାଇଁ ବହୁତ ବଡ଼। କାରଣ ଆଜିକାଲି ମାନେ ଆଇଟି ଜବ୍ ଯେଉଁମାନେ କରିଛନ୍ତି ସେମାନେ 30ରୁ 40 35 ଏମିତି କମାଉଛନ୍ତି। ସାଧାରଣ ଜବ୍ ଯେଉଁଟା 25,000 30,000 କମାଉଛନ୍ତି, ଗୋଟେ ମାସ ଲାଗିଯାଉଛି। କିନ୍ତୁ ଏଇଟା ଆସିବା ମୋ ପାଇଁ ବହୁତ ବଡ଼ କଥା। ଆଉ ତମେ ଯେଉଁମାନେ ବି ଏଇ ସ୍କ୍ରିନ୍ରେ ମୁଁ ଏଇଟା ଦେଖାଉଛି, ଏଇଟା ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ପୁରା ପ୍ରୁଭ୍ ଅଛି। ସକାଳେ ତ ମେଲ୍ ଆସିଲା, ମୁଁ ମାନେ IP ଆଡ୍ରେସ୍ ମାନେ ମୋର ୟୁକେରେ ଦେଖାଉଥିଲା, ମୁଁ କିନ୍ତୁ ଇଣ୍ଡିଆରେ ରହୁଛି କିନ୍ତୁ ୟୁକେରେ ଦେଖାଉଥିଲା। ତାକୁ ବହୁତ ମେଲ୍ କଲା ପରେ, ବହୁତ ରିପ୍ଲାଏ କଲା ପରେ ଯାଇକି ସେ IP ଆଡ୍ରେସ୍ ଆସିଲା। ତାପରେ ମୋତେ ପେ ଆଉଟ୍ ଆପ୍ରୁଭାଲ୍ ହେଲା। ଭାଇ 3 ଦିନ ହେଲା ମୁଁ ୱେଟ୍ କରିଛି ପେ ଆଉଟ୍ କେବେ ଆସିବ। 36 ଆୱାର ହେଇଯାଇଥିଲା ତଥାପି ପେ ଆଉଟ୍ ମିଳୁନଥିଲା, କାରଣ 24 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ମିଳିଯିବା କଥା। କିନ୍ତୁ ଯାହା ହଉ ଭଗବାନଙ୍କ ଦୟାରୁ ଆସିଗଲା। ଆଉ ଲାଷ୍ଟରେ ମୁଁ ଏତିକି କହୁଛି, ମୋର ପେ ଆଉଟ୍ ଆସିଛି 42,000 ଟଙ୍କା, ଯେଉଁଟାକି ମୁଁ କେବେ ବିଲିଭ୍ ବି କରିନଥିଲି। ଆଉ ତମେମାନେ ଯେଉଁମାନେ ବି ଟ୍ରେଡ଼ିଂ କରୁଛ ତ ସେମିତି ହିଁ ଭାଇ, ମୋଟିଭେସନ୍ ଦରକାର ନାହିଁ। ନିଜକୁ ଦେଖ, ନିଜ ଘର ଲୋକଙ୍କୁ ଦେଖ, ସେମାନେ ହିଁ ତୁମର ମୋଟିଭେଟ୍। ଭାଇ ମୋଟିଭେଟ୍ କ'ଣ ଦରକାର, କିଏ ପେ ଆଉଟ୍ ନେଲା ତାକୁ ଦେଖି। ଆଉ ସବୁଠୁ ଲାଷ୍ଟରେ ମୁଁ ଏଇ ଗୋଟେ କଥା କହୁଛି, ଲାଇଫରେ କେବେ ସେମାନଙ୍କୁ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ କି ୟୁଟ୍ୟୁବର ତାଙ୍କୁ କେହି ଫଲୋ କର, ନିଜେ ରୁଲ୍ ବନାଅ, ନିଜେ ରୁଲ୍ ଦେଖ। କାରଣ ସେମାନେ ଯେଉଁ 50 ଲକ୍ଷ 60 ଲକ୍ଷ ଦିନକୁ କମାଉଛନ୍ତି, ସ୍ପୋର୍ଟସ୍ କାର୍ରେ ବୁଲୁଛନ୍ତି, ସେସବୁ ଫେକ୍ ଭାଇ, ଡେମୋ ଆକାଉଣ୍ଟ। ରିଏଲ୍ ଟ୍ରେଡ଼ିଂ ସେମିତି କେବେ ବି ନାହିଁ। ରିଏଲ୍ ପଇସା ଯେତେବେଳେ ତୁମେ ଲଗେଇବା, ତୁମେ ତ ଦୁନିଆରେ କେହି ବି ତାଙ୍କ ଗୋଡ଼ ହାତ ଥରିବ ସୁନିଶ୍ଚିତ। କାରଣ ଯେତେବେଳେ 10-15 ହଜାର ଉପରେ ଲାଗିବ ନା, ମାର୍କେଟ ଉପର ତଳ ହେବ, ସେତେବେଳେ ଏଇଟା ସେଠି ଲାଗିବ ଭାଇ, ଏଇଟା ଧଡ଼କିବ ଭାଇ। ସେମାନେ ଏତେ କେବେ ବି କାରଣ ତାକୁ ଫଲୋ କରିବା ବନ୍ଦ କରୁଛନ୍ତି। ସେମାନେ ଫେକ୍, ସେମାନେ ପଇସା କମେଇବା ଚକ୍କରରେ ତୁମମାନଙ୍କୁ ବର୍ବାଦ କରୁଛନ୍ତି। କାହାକୁ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ, କାହାକୁ ଟେଲିଗ୍ରାମ ଫଲୋ କରିକି କରିବା ବହୁତ ଖରାପ ବି ସେଇଟା। ଆଉ ତୁମେମାନେ ଯଦି ଟ୍ରେଡ଼ିଂରେ ଆଗକୁ ଯିବାକୁ ଚାହୁଁଛ, ନିଜ ରୁଲ୍ ବନାଅ, ନିଜ ଉପରେ କାମ କର। 1 ବର୍ଷ 2 ବର୍ଷରେ କିଛି ବି ହେବନି ଭାଇ, 2-3 ବର୍ଷ ତ ଲାଗିବ। ମୋତେ ତ ପ୍ରାୟ 2.5 ବର୍ଷ ଖଣ୍ଡେ ଲାଗିଲା ଏ ପେ ଆଉଟ୍ ଆସିବା ପାଇଁ। ତା ଭିତରେ ଟଙ୍କାଟିଏ ବି ଦେଖ। ଆଉ ଯଦି ତୁମେ ଲାଇଫରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ, ରିସ୍କ ନେବା ତ ବହୁତ ରିସ୍କ ନେବ। ଯଦି ଏମିତି ପେ ଆଉଟ୍ ତୁମେ ବି ଲାଇଫରେ ମାନେ ଆଶା କରୁଛ ତୁମର ବି ଆସୁ କେବେ ଦିନେ ନା ଦିନେ, ଫେଲ୍ ଏବେ ବ୍ରେକ୍ ଇଭେନ୍ ଅଛ କି ବାର ଲସ୍ ହେଉଛି, ତ
टाइम दियो तम निज भूल कोटा सेटा को सिख निज भूल तुम जितेबले शिखब तो सेतेबले तुम पे आउट नहीं पार से निज भूल कोटा ठीक कोटा देख ट्रेडिंग रे कोटा लेख नोट कर ताकू बार बार रिपीट करनी तापर दिने दिने तुमर भी पे आउट आसब आउ जो मैंने भी पे आउट नहीं कमेंट कर तुम फास्ट पे आउट केते थिला आउ जो मैंने भी लॉस कर से भी कमेंट कर भूलनी कि देख आज ना काली तुम जो लाइफ रे रिस्क नब आज ना काली तो सक्सेस हो किंतु देख क्या फॉलो करनी क्या लाइफस्टाइल को फॉलो करके माने ट्रेडिंग करनी ये जी ट्रेडिंग जी भल ताठू बहुत बड़ डेंजर कारण एथिपाई कि एथिरे बहुत सारा लोक मरी जाती कि सुसाइड करती एमती मो लाइफ रे भी सेमती बहुत सारा घटे जोटा कि एबे किसी कही हेबनी कारण 3 वर्ष मुझे कटे माने जोटा कही भी हेबनी एबे कारण से बहुत किसी लंबा स्टोरी अच्छी बहुत किसी लाइफ रे घटी जाइए आउ छाड़न से कथा आउ आपण मैंने भी सेमती जदि भी ट्रेडिंग कर तो रिस्क लुआर फॉलो करूँ कंसिस्टेंसी रूल फॉलो करूँ तो आगु को बढ़िया पाए चेष्टा करंतु आउ चलतु वीडियो को एट एंड करवा आपण मानक ये वीडियो केमती लगे कमेंट करने को जमा ही भूलिए आपण मैंने कमेंट करें भूलिए जो मैंने पे आउट नहीं कि नवा चाहते तो कमेंट कर कहतु आपणकर फास्ट पे आउट केते थिला।